हाँ, ठीक, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमन क्रांति, हाँ, सेना वाला मन अभी बड़े जान योजना चलात हे दाई ददा हो। विदेश के मन आके, है नी, बाहर के मन आके हमर छत्तीसगढ़िया मन के सब अस्तित्व ल खतम करे जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई जगह, हाँ, परिवर्तन करत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो हमर छत्तीसगढ़ी परंपरा हे, ओला खतम करत हे, है नी? शिव जी, हाँ, महा मतलब बड़े अउ देव मतलब देवता, उला हमन छत्तीसगढ़ी में बूढ़ा देव कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रायपुर में बूढ़ा तालाब रिहिस, ओला अउ दूसरा नाव धर देत हे, है नी? अइसन नी, जो हमर छत्तीसगढ़िया चलत हे, वो चीज ला हमन कायम रखबो, हमन आगे बढ़बो, तब तो दूसरा हावी नी होही, नी दूसरा मन आए आके तो फेर वही फूट डालो, शासन करो, फेर हो जाही। अंग्रेज मन उसने त आके सब ल बदल दिन गा, है नी? औरंगाबाद रख दे रहिन महाराष्ट्र में, जे छत्रपति शिवाजी के नगरी हे, तेला कहाथे औरंगाबाद। औरंगजेब के मुसलमान राज करिस तहन औरंगाबाद रख दिस। अभी सरकार ओला बदल दे हे, ओला नी, हाँ, शिवाजी नगरी कर दिस ओला। फेर प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई, महाराष्ट्र जब बदला सकथे, तो हमन छत्तीसगढ़ के, तो हमर परंपरा ल हमन कार बदलबो? अपन अपन धर्म में सब रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के सब, हाँ, संदेश हे। हाँ, वो दिन हमर सब गे रहिन इंटरव्यू ले बर हमर, हाँ, ऐसे ऐसे बात हे महाराज, अब आप जगह जगह जाथो, है नी, तेला सब प्रसारण करो, सब आदमी के मन में वो बात लगे। आजकल हमन कांस थारी मन ला, हाँ, कांस के उपयोग करथन, तेला ऊपर में टांग देहन, टीन मन में खाथन, है नी, स्टील मन में। भाई, कांस के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जतका हो सके कांस के उपयोग करो, है नी? अपन बर नी करबे त काकर बर करबे जी? तब मर जाथे त कांस थारी जोर दे रहे कथन। हव, वो मसान गड्ढा म खाही, जियत जियत नी खाए दोकहा। कइसे? अरे जियत जियत हमन उपयोग करन। अब एक बात अउ हे, अभी बड़ा देव के बड़े जान, है नी, मूर्ति स्थापना होना हे। हव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के एक संदेश हे। हव, अभी बड़े जान कांसा के, हव, महादेव मतलब बड़ा देव, ओकर मूर्ति स्थापना होना हे। एकर बर गांव-गांव छत्तीसगढ़िया सेना मन सब रैली निकालत हे, अउ रैली निकालत हे तब दान करना हे आप ला, जो भी बन सके। हव, वो भगवान बर हे, वो अपन बर नी करे बिचारा मन। वो बूढ़ा तालाब में, है नी, हव, बनही वो, हव, कांसा के, हव, मूर्ति बड़ा देव के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब महादेव, महा मतलब बड़े, देव मतलब देवता। तो कांसा थारी, चाहे गुंडी हो, चाहे थारी हो, चाहे माली हो, आप मन अपन स्वेच्छा से कांस ला दे सकथो। हर घर से वो दान देना हे, वो हर घर के वो माली होय, त थारी होय, त गुंडी होय, वो सब हव में लगे, अउ सबो के दान से वो कांसा के, हाँ, बड़ा देव बने, ये संदेश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के काम बर हमर छत्तीसगढ़िया मन पीछू नइ हन, है नी? हाँ, हमला देना छे। हाँ, दान बर बड़ा, हाँ, अग्रसर हन हमन। त तो जतका भिखारी पाबे अउ जतका मंगइया पाबे हमर छत्तीसगढ़ में। हाँ, मिले दाई, कथे, हाँ, मिले तोला। हाँ, इहिचेच मरत हे दोकहा। काबर हमर छत्तीसगढ़िया माता मन दयालु हे ना। हाँ, दे दी। हाँ, तोर बबा भर दे हे कहा, ओकर ददा त कब के मर गे हे, है नी? अउ तोर ददा भरे हे कहात रही, अउ एती देते रथे हो। हाँ, भले दू शब्द गारी दिही, लेकिन ओकर हृदय में ममता हे, वो बिल्कुल।